दिलेन हल्दी लगाय। हा। मेहंदी लगाय। लगाय। डीजे लेगे। लेगे। घोडे बेटे। हा। हल्दी फंक्शन किदे। Pre wedding, काई pre wedding shooting आप नवीन जाय। हा, बाबा। बाहेर आंग बेदळून वेली फरार। फरार, 6-6 महिना लाभरे कोनती। आगडी हमार हानू कोनी रे। हा, हा। आगडी हमार वाया नातरा वेजाव। हा, हा। वाया नातरा वेजाव, जना नलवेरी घुंघटो काढन रेतो तो। हा, तो। अन टांगडी आवजायर बाद। बाद। दिवो लगान हमार याडी वोर मुंडो देख जना हमार डाईसाणी याडी गीत बोले। बोले, बोले। दिवो लगान मुंडो देखल ये, हे कनी छे क भोकनी छे। हनु हमार रीत रा आगाडी। अब आबू रेगी कोनी। अब छे। वायान 15 दन कदगी नलवेरी, pre wedding shooting करे। हमारे भिया तो घणो जातो, ये वो कैमरा वाळो छे। हा, पकमच घोळ छे महाराज। कारण, हा, हम सेवा भाई। आपणे ग्राम निवासी रे माई आई भायारो ठाणो आणि ओर नामेरो सप्ताह भोग भंडारो, दन भरेरो अन्नदान, रात भर आई भार नामे पर नामदान छ। एक कार्यक्रमेन घडान लायवाळो हमार माननीय वंदनीय संजय भाऊजी पवार, ओसे हमार अमर बंजारा भिया यूट्यूब चॅनल वाळ, तम आसो अवकाश दिने का हमारो देश कत राज्य तेलंगाणा दी पगे दिया ताणी तमार 1000 पगेरो दर्शनेरो सौभाग्य मळो। आणि ये सतनामे माई रातभर साथ देवाळ आणि नबान लेवाळ हमार हरिभक्त पारायण मारुती भिया, उसे हमार गोरखनाथ भिया कोनी? गोपाल। हा, हरिभक्त पारायण गोरखनाथ भिया। वा, वा। इंदोरी कार्यक्रम, हा, चालू। एक बारी वेगो आणि वेवाळ छ। जरूर। अब हम छा तेलुगु वाळ। हा। भियानो छ कन्नडे वाळ। हा नी महाराज। राज्य छ महाराष्ट्रेरो, तीन राष्ट्रेरो मेळो छ। तीन राष्ट्रेर मेळो छ महाराज। कर्नाटक, हा, महाराष्ट्र, हा, आणि तेलंगाणा। हा। आपण हिसाबेती बोला। आपण तेलंगाणार इना उना पोपा केदे लोक झडपे जो को झडपे आपण। हा। झडपे नी? हा? भारत देशेम कती गोरमाटी विये। हा। पण रीतिरिवाज, हा, चालू। एक छ। एक छ, एक छ। गोरमाटी देव। हा, एक। आई भाया। हा, एक। एक छ। जरूर छ रे। जुने लोक के सात समुद्र पर बलाण छेनी। हा बा। सेवा भाया सरीको गोरमाटीन। हा, देव छे, छे। देव छेनी। छेनी रा। करतानी धावते समीर माई, हा, सर्व गणगदेरो मंगल कार्यक्रम सुरुवात करा। हा। जरूर। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। सेवा बणो ब्रह्मचारी रे, अजब जगती गुरुदेव म। हाते माई लगी देवीरी, हुबो नंदी रे बीच म। पुरुषेर बणायो नारी रे, भर मुठी खागो जेर रे। जगदंबार भक्ति कीधो, सेवा बणो अमर रे। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। जेतालाल महाराज की जय। सती सामका मातोश्री की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। गुरुदेव प्रेम महाराज की जय। गुरुदेव मंगलाल महाराज की जय। बलौ भरोसेरी मावे। पडगी दुकानी न घडी काय आजो। ए बाबेरी मावे। आरो लागो न साई जन भेजो। ए बाबेरी मावे। समाज हाक मारो वरी छोड आजो। ए समख मारी बाबे। पैदा करतानी भजन सिकाई। ए जलमेवाळी बाओ। चराचर वास करा चैतन्य शक्ती। हा बा। ए या। ए या। तू अनेक नामधारी छी। हा बा। तू एकच छी। हा, तू अनेक छी। अनेक छी। हा, तार विश्व चारुक छ मा। तार। हा, हा। तोन अनेक नामेती वर्णन की। हा, ऋषी मुनी जपी तपी लोक। हा, हा। हा, तोन वंदन करनाखे। वंदन किदे तू अनेक। तरी तारो वर्णन खुटो कोनी। तरी वर्णन खुटो कोनी। अन खुटेवाळो छेनी या। तू एक छी, नाम अनेक छ। हा, जरूर। आणि अतरा नाम रेर बाद पूरे नाम वंदनीय छ। हा, जरूर छ भैया। पूरे नाम पूजनीय छ। हा, छ, छ। ये विश्वेन व्यापन किदी। हा भाई। करतानी विश्व व्यापिनी। एगो। हा। हवनी। ये जगेन निर्माण किदी। हा। करतानी जगत जननी। जगत जननी। एक कुळेन चलाई करतानी कुळ स्वामिनी। कुळ स्वामिनी। अष्टभुजा भवानी। भवानी। हा, महिषासुर मर्दिनी। वा, वा, वा। अनेक नामधारी छी। हा, छी। पण ओर माईती एक नामेन डाग छेनी। या छेनी, छेनी। आपण बी से नामेवाळ छा। हा, आपण तो नामेर अंदाजो छे महाराज। आपण नामेर अंदाजो छे। हा, हा, कतरा आपण बी। वो तो सेमली पाडे तो भीमली नक्की पाडा कस। हा, हा। नाम आजे छे। हा, अनेक छे। अनेक नाम छे। हा भाई। पण नामेती कोनी। हा। आता कामेती। हा, गरज छे। कामेती नामेरो हा। वजाळो वच। जरूर वच। निकाल आपण गामे माई केरी नाम जर प्रकाश जर पाडा के। हा। छोरार नाम? प्रकाश। प्रकाश, प्रकाश। हा। अर्थाचा प्रकाश म्हणजे वजाळो। वजाळो देणू। आ प्रकाश ओर नामेमा अतरा वजाळो छ। हा। आणि नाम प्रकाश रेतानी जर 30% कमागो वे ना, आजे ताणू जर न लाभरो वी। सारी टांडेर अंधारो करतो हिंडरो तो नाम पाडनच काही अर्थ। सारी जगेन जर अंधारो करतो तो नामेती कोनी। हा, आगडी कार्य आजे लागे छे। हा, जरूर लागे छे। जना ओरो नाम आताणो आव छे। हा, जरा। करतानी ऊ जगतगुरु सेवालाल महाराज। हा बे। हा, आपणेन हबाल अमर भिया ऊज वात को। हा, को, को। मारुति भिया ऊज वात को। अतरा साधु वेन चले गे जगेरे माई। चले गे, चले गे। एकलो सेवा भायार नाम प्रसिद्ध छे। जरूर छे। कारण हा। का आसो देव जगेर माई छेनी। हा, छेनी। करतानी वो बापेन विनंती करा। हा बे। करा आंगेर कार्यक्रमेन सुरुवात करेर छे। ठीक है। करतानी संत के। काय के? पेलो भजू सेवा भाया आई वाला आज बतारी गादी वाला। ए, पेलो भजू सेवा भाया। ए राम राया। ए गोरमाटी रसिका भक्ती रो पाया। वा, वा, वा। सारी जगे पधारी छाया। अगादी वाला। ए गोरू रसिकायो भक्ती रो पाया। ओरो नाम सेवा भाया। अगादी वाला। साधा गणित। आतेती। हा। कर्नाटकेती भियानो आये छे। आवगे, आवगे। आणि हम तेलंगाणेती आये। आवगे नी महाराज। अब उंदू कन जाती गाडी छ, मा कन किरायेरी छ। हा, छेनी। मग घरती काय अतरा स्टँडर्ड छे। छेनी, छेनी, भीकच मांग। पण गाडी 10-15 लाखेर वेणो। हा, वेणो नी। गाडी? 10-15 लाखेर छे। 10-15 लाखेर गाडी। हा। गाडी 10-15 लाखेर छे। हा। आणि ओन डिझेल भाडा जातानी। हा। 1500 रुपया रोज। हा, रोज छे। 15 लाखेर गाडी। हा, 1500 रुपया रोज। 1500 रुपया रोज। हा। 15 लाख वर किंमत छे। किंमत छे। आ, वो गाडी ना। हा, 1500 रुपया उररे छे। कसे ना? हा। वो गाडी, वो गाडीवाळेर नामे। हा, जरूर छे। गाडी? हा, वो गाडीवाळेर नामे। गाडीवाळेर नामे। हा। ये हमार ढोलकिया बजारो नगारा। ई नगारा। ये नगारा कुणसी दुकाने लेलो, 2200 रुपया। 2200 रुपया खूब वेगो। 1800 ती 2200 रुपया। बकम वेगे वन। और किंमत? हा, 2200। 1800 रुपया छे। हा। 2200 रुपया छे। छे। 30,000 तारीख वगाव छे। वगा, भगा देरो छे, आपण हाट बाजार भगारो। 2200 रुपया वो चीज छे। हा, तो मन किंमत 30,000 रुपया छे। हा। 15 लाखेर गाडी 1500 रुपया रोज छे। छे, छे। 2200 रुपया नंगारा। हा। 30,000 रुपया। 30,000 रुपया। कारण हा। गाडी छ। हा बे। नंगारा सेवा भायार। सेवा भायार नामी छ रे भिया। हा। आपण आपणे नामेर जर रकाडे। हा। लाखो रतन जर विय। हा। तो नानक्या वे जाव। वे जाव, वे जाव। देवेर नामेन एक बारी जर वेगो। हा बे। ओर वासु विश्व झुरस। जरूर झुरस। असो सेवा भायार। हा बे। सेवा भाया जगदंबा देवीर परिपूर्ण वेगो। वेगो। ओर वातेम आवगो। हा। आगडी जगदंबा देवीन वसनेम लीदो। हा। या। ये या। खेलू कोनी धुजू कोनी। हा, खेलू। बोलो बचन वाई मत जाय दे। जाय दे, जाय देस मत। मार जीवन तार भक्ती सारू। हा, देह अर्पण कर नाकू। देह अर्पण करू छु। शाबास। करतानी देवेन देह अर्पण कीदो। हा, वो सेवा भाया। डिलेन हळदी कोनी लागी। हा, हा, बाप। सारी जगेर बाप बणो। सारी जगेरो। डिलेन हळदी कोनी लागी। सारी जगेर बाप बणो। बाप बणगो। हम। हा? डिलेन हल्दी लगाए, हा। मेहंदी लगाए, लगाए। डीजे लेगे, लेगे। घोड़े बैठे, हा, हा। हल्दी फंक्शन कीदे, प्री वेडिंग, फिर काई वो pre wedding shooting आपणे भी न जाए। हा, बाबा। बाहेर आंग बेदरून दरवेली फरार। फरार, 6-6 महिना लाभरे कोनती। आगडी हमार हानू कोनी रे। हा, हा। आगडी हमार वाया नातरा वेजाव। हा, हा। वाया नातरा वेजाव, जना नलवेरी घुंघटो काढन रेतो तो। हा, तो। अन टांगडी आव जायेर बाद, बाद। दिवो लगान हमार याडी ओर मुंडो देख जना हमार डाईसाणी याडी गीत बोले। बोले, बोले। दिवो लगान मुंडो देखल ये, हे कनी छे क भोकनी छे। हनु हमार मित्र आगाडी। अब उरेगी कोनी। अब छे। वायान 15 दन, कदगी नलवेरी, pre wedding shooting करे है। अरे, हमारे क्या तो घोळो जातो, ये वो कैमरा वाळो छ। हा, बकमच घोळ छ महाराज। कारण हम सेवा भायार, हा, जे रीत रिवाज येन छ जेकडो भगल अलग कर नाके। हमार माई काई काई रीत रिवाज आवगो जेकडो। आपणेनच मेळ छे। आपणेन मेळ छे नी? हा, हा। सेवा भायार कृपा दे है। हा। पेलो भयू सेवा भाया। ए राम हरायो। भारी सुंदर बनायो मंदिर। ओम सोमे लगायो तार। ए राम हराया। भारी सुंदर बनायो मंदिर। ओम सोमे लगायो तार। भारी सुंदर बनायो मंदिर। मंदिर। मंदिर कुणसो? कुणसो? ई मंदिर तो आपण बनायचा। आपण हातेती बनायचा। आपण हातेती बनायचा। ई मंदिर 3.5 हातेरो। ई 3.5 हातेरो देर मंदिर। आहा। एन साधू संत के, देहा देवाचे देऊळ, हा, आत भार करून निर्मळ। शाबास। तोच मार्ग सरळ पांडुरंगा। वा, वा। भारी सुंदर बनायो मंदिर। हा। ओम सोमेर लगाए दी तार। तार। ओम सोमेर, हा, लगाए दी तार। तार। एर माई सतत हरि नामेरो गुणगान चालू छ। जरूर। जतन ऊ नाम चालू छ। हा, हा। वतन तम हमार मर्यादो छ। बोलो रे चा। तम हमार, हा, मर्यादो छ। मर्यादो छ। ओर माई ये अगर से ई ऑटोमेटिक घडीर काटा जर एक बारी थमगो, थमगो। तो एन कोई पूछे नी, दिगाडी लकडाम बाळना। पूछे नी रे। ये ना? हा, कोई पूछे नी। दिगाडी लकडाम बाळना कसे। हा, फूक। आवडा कृपाळू दे, हा, एर उपरे आवडा कृपा करतानी वाट लगाय छ। जरूर लगाय। अन येन साधू संत वर्णन कीदे। काई के? बहुत कुछ दिया प्रभु जी ने। जी ने। बहुत कुछ दिया, हमको आदमी बना दिया। वाह, वाह, वाह। अरे, 1,84,000 योनी माईती मनक्यार जन्म अतरा श्रेष्ठ छ। हा, उत्तम छ, उत्तम। जेन सुख कळ, दुःख कळ, सारी वात कळ। हा, सबन। जेन आचो कळ, बला कळ। हा। अन कळतानी जर तानी। हा। जना कळतानी जर मनक्या, हा, चुकरो विये। चुकरो जर विये, हा। तो वन संत के, जन्माला आला हेला। हा, पाणी वाहू वाहू मेला। एक दन पाणी वाहवान मर जाय वाळ। वा रे वा, वा। ई संसार केनी कोनी छोड। छोड। ये विश्वेर, ये प्रकृतीर नियम असो छ, जो मनक्या, जो आता जीव जन्मो, हा। ओन मरण आडळ छ। जरूर छ। वो मरण निश्चित छ। हा। पण हम जीवन जगे सारू तो कोई जीवन जगस। हा, कोई। बचणो केनी आव छ। हा। बचणो कुत्री कुत्रा नाव, ढोर ढांडू नाव, नानक्या मोठे नाव। हा, सेना। पण मरणो कळी चाय मनक्या, हा, तो। तोन तार धोरण कळी चाय। हा। आणि ये जन्मे नातानी। कोनी आप सरू गणगजर करे, म पेलो पेलो आय। मार गणगजर वेगो को। हा, उंदू लाचानो लागे, मन आप। हा। हा। करतानी मन गणगजर करे तो। हा। हा। 5च मिनिट व्होच, सारी रात बाकी छ। हा। बोलेन लगाड भिया, तारच हातेम छरी कागडी छ। हा। केवढी काट अब हम केवढी आवाज घ्यायचा। कसो साहेब, कामनेसन अब हनु तो काई केन पुरे नी। हा। अब कामनेसन जेर जन रे हाल रे। हा। साठी। हा, हमारो देवीदास हनुमान चव्हाण। वा। हा, हम तेलंगाणाती आता आयचा बा जेन, वा। जेन तेलंगाणा, ते देश तेलंगाणो कछ, जेन काई कळेनी जे देशेर सेकंड कछ, तरी आता ताणी बोलोच करतानी प्रेमेती। हा। हमने 21 रुपया बहुमान दिनो। धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया उंदुर आशीर्वाद। भोनगी वेगी आपण। हा, भोनगी, भोनगी मोनगी काई गरज छेनी। हा। आपणे न संजय भाऊ पवार भरपूर देणगी करतानी बलाय छ। हा। हा, भोनगीर काई अपेक्षा छेनी रे। चावच महाराज। हा? पिसा चावच नी। भजन पिसा सारू रेनी। हा, तू लेनी, हमेन तो द नी। भजन पिसा सारू रेनी। हा, हा। एन साधू संत के भजन पूजन कशासाठी? माणसात माणुसकी येण्यासाठी। येण्यासाठी। हा। हानु जर के, हा। आज मनक्या मनक्यापणो छ करतानी आत लोक बेटे वेरे छ। बेटे वेरे, बेटे वेरे। मनक्यार माई? हा। मनक्यापणो छ करतानी लोक हा, बेटे छ। आत बेटे छ। शाबास। अब भजन, अब काळ बदलो। का? भजन पूजन कशासाठी? हा, माणसात माणूस येण्यासाठी। ऊ वात रेगी कोनी? भजन पूजन कशासाठी? रातभर जागरण करण्यासाठी। वा, वा। भजन पूजन कशासाठी? भजन पूजन कशासाठी? खाली पडलेले पैसे खिशात घालून घरात जाण्यासाठी। हानुच भजन। भजन वोर सारू छे रे। हा। पण साधू संत ऊ के। काय के? भजन पूजन कशासाठी? ई नाशिवंत देह। नाशिवंत देह उद्धार करण्यासाठी वो होता है भजन। वा, वा। 13 कोटी पाप कट जाय, 13 कोटी पाप कट जाय। कर भजन। तारो सात पिढीरो जातो रे। कर भजन तारो सात पिढीरो। कर भजन। ए कर भजन। कर भजन। ए कर भजन। बोला भजन। ए त्रिशंकु राजा कीधो भजन। सात पिढीरो लीधो जतन। लागो कामेला। कर भजन। हो। राजा त्रिशंकु वो भजन कीधो। कीधो, कीधो। जेती कुळ उद्धार वे जाव। वा, वा, वा। जेती, हा, ई जग उद्धार वे जाव। शाबास। आहा, जेती वरो नाशिवंत देह उद्धार वे जाव। आसो भजन करेवाळो त्रिशंकु राजा। अरे बा। वो भजन कीधो करतानी वोरकन राजा हरिचंद्र जन्मेन आयो। गिराक। हा? गिराक। हा, गोपी भाऊ राठोड, इंदूर सामेती 101 रुपया देणगी आहे, धन्यवाद। हा। आ, वो चालूच वे पण आप चालू वे नी भिया, काकड़ घाल। करतानी हमने न गण गजर करे। हेलो। आते ताणू। हेलो। हा, ये 10 मिनिटेर माई म गण गजर कीधो छु। हेलो। ज्यादा ना टेम खिचता, आतेर दिशा। अब आंगऊजी कार्यक्रम वेवाळ छ, मारो कार्यक्रम मात रजा करेवाळो छु। करतानी गोपाल कृष्ण भगवान की।